गीता का भी एहतराम हो, कुरान पर ईमान भी हो, मंदिर में हो भजन कीर्तन, मस्जिद में आजान भी हो, आसमान पर तारों के संग जैसे चांद चमकता है, वैसे एक साथ भाई भाई बनकर हिंदू और मुसलमान भी हो, हिंदू और मुसलमान भी हो। जैसन सोचले रहनी जिला परिषद मोर बाड़ी, सबसे बिजोड़ बाड़ी हो। जैसन सोचले रहनी जिला परिषद मोर बाड़ी, सबसे बिजोड़ बाड़ी हो। सोनू देवी के जितई हो हाला चरोर बाड़े, सबसे बिजोड़ बाड़ी हो। सोनू देवी के जितई हो हाला चरोर बाड़े, सबसे बिजोड़ बाड़ी हो। पलटी छाप मिलल बाटे नकर निशानिया, सबके बतई हो भैया बूढ़ा हो या कनिया। पलटी छाप बाटे भैया नकर निशानिया, सबके बतई हो भैया बूढ़ा हो या कनिया। घरे घरे इनके टोले टोला तोर बाटे, सबसे बिजोड़ बाड़ी हो। सोनू देवी के जिताई हाला चरोर बाड़े, सबसे बिजोड़ बाड़ी हो। हिंदू मुस्लिम भाई भाई हैं, दोनों हैं इंसान। ला मैं तेरी गीता पढ़ लूं, तू पढ़ ले कुरान। अपने तो दिल में है दोस्तों एक ही अरमान, एक थाली में खाना खाए सारा हिंदुस्तान, सारा हिंदुस्तान। दीह नाली रोटी औरी पिए मायावास हो, गौआ में करी है दीदी काम कुछ खास हो। दीह रोड नाली औरी पिए मायावास हो, गौआ में करी है दीदी काम कुछ खास हो। सबके चहेती सुना, सबके चहेती घर के बेटी चाची तोर बाड़ी, सबसे बिजोड़ बाड़ी हो। सोनू देवी के जिताई हाला चरोर बाड़े, सबसे बिजोड़ बाड़ी हो। जी हाँ दोस्तों, भूलेंगे नहीं, आप सब अपना कीमती वोट बाल्टी छाप निशान पर मोहर लगाकर सोनू देवी जी को अपार मतों से विजयी बनावें।